आए बाप जीरो रूप थारो, देख काल जो धरक गयो। कमरे में माने बंद कर गयो, हर एक सपनो टूट गयो। भाई बंद भी माने छोड़ गया, एक लोही जीव रोवे। घानी खम्मा बा, मारे ने नैनो में देख, मैं थारो बाप हूं। मने पहचान ने मैं इतनो वक्त क्यों लगायो बचा? बेटा मेरे पास आओ। जी पिताजी, मैं आ रहा हूँ। पिताजी हमें माफ कर दीजिए, हम बहुत डर रहे हैं। आजा बेटा, मत डर, मारे साथ चल। अब तईने कोई कुछ को नहीं कर सक। हिम्मत रख, तू बिल्कुल सुरक्षित है मेरे पास। बेटा तू डरे मत, थारे भीतर ईश्वरीय शक्ति है। देख घबरा मत, यो सब कुछ ठीक हो जाओ। बेटा ध्यान रख जो। गुरुजी मैं समझ गयो। ये कौन है और ऐसी अजीब सी गंध कहां से आ रही है? घनी पुरानी बात है, एक बालक और एक बुजुर्ग री कहानी है। इंद्री मेहनत रंग ले आवेला, सबर रखो। खम्मा घानी बापूजी, आज मैंने पढ़ाई में बहुत कुछ सीखा है। बहुत बढ़िया बेटा, मेहनत ही सबसे बड़ी जीत है। चोरो जल्दी घर जाओ और पढ़ाई करो। जी दादाजी, हम अभी जा रहे हैं घर के अंदर पढ़ने के लिए। चलो बच्चों, आज मैं तुम्हें एक नया किस्सा सुनाता हूँ। क्या हम आज पुरानी कहानी सुनेंगे बाबा जी? हाँ सुनो। Look closely at how the gears connect. It is like magic made of metal. I understand the movement now. बेटा मेहनत करो और आगे बढ़ो, विद्या ही सबसे बड़ा धन है। जी पिताजी, मैं पूरी कोशिश करूंगा। बेटा घणो होशियार है तू, कंप्यूटर पर एड़ा ज्ञान सीख ले। गुरुजी थारे आशीर्वाद सु ई सगड़ो मुमकिन है सा। चोरो ध्यान से देखो, ये पुरानी जगह हमारे इतिहास की कहानियां कहती ने। जी काका, हम सब सीख रहे हैं। मनो, मैं तुम्हें चुनौती देता हूं कि तुम एक ऊन का दाना एक दिन के अंदर उगाकर दिखाओ, समझ गए? मनो, मैं तुम्हें चुनौती देता हूं कि तुम एक ऊन का दाना एक दिन के अंदर उगाकर दिखाओ, समझ गए? जब 10 दिन में दाना नहीं मत्ता तो मैं डंडा उठाता हूं। तुम्हारा भगवान सिर्फ शमशान तक है। ये तूने एक बेकसूर की जिंदगी छीन ली है, अब तेरा अंत निश्चित है। माँ मुझे माफ कर दो, मुझसे गलती हो गई। हे महादेव, हे माँ दुर्गा, थारी माया अपर है। माने हिम्मत दो कि मैं मारो धर्म। ओए वेख जमाना किथे आण खड़ा, तेरा पुत अज तैथों भी है वड्डा। याद है ओ दिन ओ तेरे ताने, 10 रुपए दे के सुनांदा सी बाणे। अज बैठ कुर्सी ते दे कंप्यूटर दा पेपर, तेरी नाकामयाबी दा आया है वेपर। ले फड़ 10 रुपए ते हो जा तू फेल, जिवें मैं हुंदा सी ओही खेड खेल। तेरा जुगाड़ अज इत्थे नहीं ओ चलना, तैनू मेरे हथों ही पैना कुचलना। जिंदगी विच मेहनत करनी पैंदी है, सब कुछ अपने आप नहीं मिलता। तू सही कहा, मैं अगे तो ध्यान रखांगा। पिताजी मैं आज बिना किसी इंटरव्यू के नौकरी पाली है। हाँ बेटा, किस्मत और मेहनत रंग ले आई। पुत्र आज द दौर बहुत मुश्किल है, पर तू हिम्मत ना हारी। मैं हमेशा तेरे नाल खड़ा हां, तू कदे भी अकेला नहीं। मैनू पूरी उम्मीद है कि मैनू ये सरकारी नौकरी जरूर मिलेगा ਅਤੇ मैं अपने देश ਦੀ सेवा कर सकांगा। ਤੁਸੀਂ ਸਮਝਦੇ क्यों नहीं? आजकल ਦਾ कंपटीशन पुराने वक्त वांगू नहीं है। पर पिताजी मेहनत ਤਾਂ अज भी ओनी ही करनी पैंदी है। मेरे हथ विच बेली है ਤੇ मैं ਤੁਹਾਨੂੰ ਬਚਾਉਣ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ। ਅੱਜ ਤੁਹਾਡਾ अंत निश्चित है, हूं पीछे हट जाओ। ऐ की हो गया, मैं फिर फेल हो गया। हिम्मत ना हार, तेरे अंदर शिर दी दहद बाकी है, उठ और लड़। ए एजुकेशन सिस्टम दा लोड नहीं, सादी मेहनत दी जुंग है ते असी इस जुंग नू जिट के ही रहेंगे मेरे वीर। तुसी समझदे हो कि मैं चुप बैठे हां, पर याद रखना ही बदले दी आग लगनी बकी है।
ਤੈਨੂੰ ਵੀ ਮੈਂ 10 ਰੁਪਏ ਹੀ ਦੇਊਂਗਾ। ਸੋਚ ਨਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕਿੱਤਾ ਹੈ ਆ, ਬਸ ਲੈ ਜਾ, ਨਹੀਂ ਮੈਂ ਦੇਊਂਗਾ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦਾ। ਲੈ ਜਾ, ਨਹੀਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ। मैनू रुक नहीं सकते। बचाओ मैनू इस शक्ति तो, तेरी किस्मत मेरे हत्था में है आज। हिम्मत मत हारना, अभी तो शुरुआत है। उठो और दरवाजा तोड़ दो, जेत तेरी होगी मेरे भाई। हाँ कर दिखाओ। ये क्या हो रहा है? सब कुछ बिगड़ गया है। चिंता मत कर, समय बहलने का वक्त आ गया है। আমার এই জিতকে কে উঠে মে রাখতে পারবে না। আমি আমার লক্ষ্যে পৌঁছাবো, যা কিছু হোক না কেন আমাকে রক্ষার জন্য। সব ভুল মেনে নিতে হবে বাবা। লড়াইয়ের জন্য প্রস্তুত হও। হ্যাঁ। তুমি কেন বারবার মিথ্যা বলছো? আমি তো সব জানি, আমি কোনো ভুল করিনি। তুমি শুধু শুধু কথা বাড়াচ্ছ। এটা থামাও। दोस्तों ये एल्डरली मैन का लुक और बैकग्राउंड का केओस देख रहे हो? स्टोरी एकदम क्रेजी है। বন্ধুরা, এবার লাইব্রেরির ভেতরে শুরু হবে একটা ক্রেজি অ্যাকশন থ্রিলার। আপনি ইমেজ বাঁচানোর জন্য ঝুঠো গল্প বানিয়ে চলেছো তুমি। আমি ঝুঠো গল্প বলছি না, সত্যিটা মানার চেষ্টা করো। এটা তার চরিত্রকে আরো গ্রেই এবং বাস্তবসম্মত করে তোলে। থাম, এখানে আর এগিয়ে এসো না, না তুলে ভালো হবে না। ন্যায় বিচার এখন এই মহাবিশ্বের একমাত্র সত্য পথ, এবং আমি আজ তোমাকে পরাজিত করে সেই শান্তি ফিরিয়ে আনবো এই নতুন জগতে। যখন মানুষ শুনতে অস্বীকার করে, ঈশ্বরের প্রকৃতি পদক্ষেপ নেয়। এগো, অন্ধকার কাটিয়ে। আমার শক্তি শেষ হবে না, তোমার পরাজয় অনিবার্য। তুমি এখানে আছো, তোমার ভক্তি অসীম। হে দেবী, আমি আপনার সম্মুখে নত জানু, আমার প্রার্থনা শুনুন। যখন মানুষ নিজের ভুল স্বীকার করে না, তখন প্রকৃতি বা ভগবানকে হস্তক্ষেপ করতেই হয়, কারণ ন্যায়ের পথ কখনোই দীর্ঘকাল অবদমিত থাকে না। নিজের আসল রূপটি একবার ভালো করে দেখে নাও। এই আয়না তোমাকে তোমার সমস্ত পাপ ও অন্ধকারের চেহারাটি পরিষ্কারভাবে দেখিয়ে দেবে। আপনার আসল রূপ এখন সবার সামনে। এই মিথ্যে আর চলবে না। আপনিই সব ধ্বংস করেছেন, এই সত্যিটা আজ সবাই জানবে। এটি দেখায় যে কেউ তার কর্মের ফল থেকে বাঁচতে পারে না, কারণ প্রতিটি কর্মের পরিণতি অনিবার্য। এটি দেখায় যে কেউ তার কর্মের ফল থেকে বাঁচতে পারে না, কারণ প্রতিটি কর্মের পরিণতি অনিবার্য। আমার জীবনের সবচেয়ে বড় সত্যি এখন আমার সামনে, আর আমি আর এইটা কোনোভাবেই লুকিয়ে রাখতে পারবো না এই সময়। আমায় ছেড়ে দাও, আমি আর পারছি না। Son, remember this letter well, as it is the foundation of our culture. Father, I will learn every single letter today. এক পিঞ্জিরে মেই রাখা না দোস্ত বাননে দিয়া। কেন তুমি আমাকে এমন করে বন্দি করে রেখেছিলে? আমি আর সইব না। খেলার মাঠে আজ এই ছেলেটার দুর্দান্ত শট সবাইকে অবাক করে দিল। সত্যি এমন জাদু আগে কখনো দেখিনি। অবিশ্বাস্য, দারুণ গোল। আইতা আমার প্রতিশোধ। তুমি জানতেও পারোনি আমি তোমাকে কখনো ভুলে যাব না। এখন আমি অনেক বেশি শক্তিশালী হয়েছি। കൽക്കി യൂണിവേഴ്സ്. അടച്ചുപൂട്ടി എന്റെ സ്വപ്നം നീ കണ്ടില്ല, വീടിൻ ചുവരുകൾക്കിടയിൽ നീ എന്നെ അടച്ചു, തെറിവിളികളാൽ നീ എന്നെ വരിഞ്ഞു മുറുക്കി, 5 ലക്ഷത്തിന്റെ കറപുരണ്ട കൈക്കൂലി, ദൈവം ചമയാൻ നീ നോക്കിയ പ്രഹസനം, ഇന്ന് സത്യത്തിന്റെ തീയിൽ നീ എരിഞ്ഞു. നിങ്ങൾ കാണിച്ച ഇഷ്ടം മച്ചാൻ, അത് കൊള്ളുന്നതിന് തുല്യം. എന്റെ അണിയന്റെ ജീവൻ പോയപ്പോൾ നിന്റെ ചങ്കിൽ ഒരു തീ, സ്വന്തം നെഞ്ചിൽ കൈവച്ച നേരം എന്താ തോന്നിയത് പറയമ്മ, പെരിയാളുള്ള വീട്ടിനാദരം അച്ചാൻ എഴുതി കൊടുത്ത്, ഞങ്ങളുടെ സ്വപ്നങ്ങൾ അച്ചാൻ അടക്കി മണ്ണിൽ താഴ്ത്തി കലഞ്ഞു, കേളിക്കം വിടതെ നാളിച്ചു ദുവരിനുള്ളിൽ ഇരുത്തി, ദിവാളി ആഘോഷം അച്ചാൻ ഞങ്ങൾക്കൊരു ശാപമായി, ഞങ്ങളുടെ ഭാവി അച്ഛൻ തകർത്തു ഒന്നും ബാക്കി വെച്ചില്ല, ഇതെല്ലാം അച്ചാൻ എനിക്ക് തരണം ഒരു നല്ല ഉത്തരം, ഇതെല്ലാം അച്ചാൻ എനിക്ക് തരണം ഒരു നല്ല ഉത്തരം. तुम्हें समय नहीं दिया, थैंड तुम्हें समय नहीं दिया, तुम लोग हुए हार,
और तुमने झूठे रिश्तेदारों के दिखाई पावर, बट टाइम ने तुम्हें हरा दिया फेंकना आ वीकनेस। तुमने अपनी ललच में दिखाई ये ब्रेजा का कार का शो, अब तुमने दिखाया 4 बाइक्स का कलेक्शन। तुमने एक और न्यू गड़ी पुरानी वाली 9 साल के बाद भेजती, और या जानबूझकर कम किया कि ऐसी ऐसी कहानियां सुनाए जिसका कोई लॉजिक और हद पैर नहीं था। Something is coming from the shadows below. Do you see it? The history we... I have done it today. The strength of the village is within me. Look at him. He is truly the strongest of us all. ശക്തി എല്ലുകളിലല്ല, മറിച്ച് അഹങ്കാരത്തിലായിരുന്നു. അതുകൊണ്ട് തന്നെ എനിക്ക് തോൽവി എന്ന എന്റെ നിഘണ്ടുവിലില്ല. Do not let go of me. Keep holding on tightly. We will reach the mount soon enough. Just... No, do not ask me for the cylinder right now, because I am very busy in the office working today. മകനെ, ഈ സൈക്കിൾ നിനക്കുള്ളതാണ്. നമ്മുടെ കഷ്ടപ്പാടിന്റെ ഫലമാണിത്. അച്ഛാ, ഇത് കാണാൻ വളരെ മനോഹരമായിരിക്കുന്നു. എനിക്ക് വിശ്വസിക്കാൻ കഴിയുന്നില്ല. Everyone tried to stop me, but this is my decision. I am the one who decides my destiny today. എന്തുകൊണ്ടനെ ഇത് ചെയ്യുന്നത്? പതിക്കുന്ന കാര്യം നോക്കൂ. അതല്ലാതെ ഏ കുളി കസിച്ചു നടക്കത്തീരു. അച്ഛാ, ഞാൻ ഒന്നു ക്ഷമിച്ചനെ. വീടിന്റെ ചുമരുകൾ ഉയരുമ്പോഴും കുടുംബത്തിന്റെ വിശ്വാസം തകരുന്നു. സമാധാനം നഷ്ടപ്പെട്ട ഈ വീടിന് എന്ത് അർത്ഥമാണുള്ളത്? ഇനി എന്ത് ചെയ്യും നമ്മൾ ഈ അവസ്ഥയിൽ? അച്ഛാ, ഈ മണം സഹിക്കാൻ വയ്യ. നമുക്ക് ഇവിടുന്ന് മാറിപ്പോയാലോ? മിണ്ടാതിരിക്കെ. ഈ ഇരുട്ടാണ് നമ്മളെ സംരക്ഷിക്കുന്നത്. എല്ലാം ഉടനെ മാറും. The shop nearby is useless. Walk 5 kilometers to the market and bring back the rice right now. But it is so heavy. അമ്മയുടെ കണ്ണുകളിൽ പുകയുടെ നീറ്റിലും ഹൃദയത്തിൽ കടുത്ത മരവിപ്പും നിറയുന്നു. ഇനി ഒരിക്കലും മാറാത്തൊരു വേദനയായി ഈ ലോകം മാറിത്തീരുന്നു. എന്തെ കൂത്തുകരെ ഇത്തു കണ്ടോ ജൻ എ ഭൈൻസിനെ ഉയർത്തി. എന്തെ ശക്തി കണ്ടു നിങ്ങൾ അത്ഭുതപ്പെട്ടുവോ? വിശക്കുന്നു. എനിക്ക് വല്ലാതെ വിശക്കുന്നു. എനിക്കറിയാം, നമുക്കിനി ഒന്നും ബാക്കിയില്ല. ദൈവമേ, നമ്മെ രക്ഷിക്കണമേ. क्या आपने सोचा है कि स्मोक सिर्फ हवा में नहीं जाती? पुकाये की मरुपुरम दिखाती है कि धुएं के पीछे कैसा शैतान छुपा होता है. You are wasting your time with this machine. It is not a waste. It is the future of our world. Look at those books. They are so old. Yes, but father got a new bike. See how it shines today. എന്റെ പ്രിയപ്പെട്ട നാടാണിത്. ഞാൻ സ്വപ്നം കണ്ടതുപോലെ തന്നെ എല്ലാം മനോഹരമായി പൂർത്തിയായിരിക്കുന്നു. ഈ മണ്ണും ജനങ്ങളും എന്റേതാണ്. I am the father here, so you must listen to what I say and follow my every single command now. I am the father here, so you must listen to what I say and follow my every single command now. നിങ്ങളൊരു പുലിയನು അത്തനും ജംഗലും പറയുന്നത് ಅದು ശരിയನು ನತ್ತುಕರ ಎಲ್ಲರೂ നിങ്ങളെ പോലെ ആക്കാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. നമ്മുടെ കേരളവിന്റെ അഭിമാനം. I am learning the ancient secrets of our ancestors to master the legendary moves for my very own. അച്ഛാ, ഈ കാര്യത്തിൽ അച്ഛന്റെ തീരുമാനം എത്രത്തോളം ഉചിതമാണെന്ന് എനിക്ക് നന്നായിട്ട് അറിയാം. അച്ഛന്റെ വാക്കുകൾ എപ്പോഴും എനിക്ക് വലിയൊരു പാഠമാണ്. സമ്പത്തുണ്ട്, എന്നാൽ സന്തോഷം നഷ്ടപ്പെട്ടിരിക്കുന്നു. വീടിനുള്ളിൽ നിറയെ പണമുണ്ടെങ്കിലും മനസ്സ് ശൂന്യമാണ്. പഴയ ഓർമ്മകൾ മാത്രം ബാക്കി. എന്റെ പഴയകാല കരുത്ത് നിനക്കറിയില്ല. ഇന്നും എനിക്ക് ഈ കല്ല് ഉയർത്താൻ കഴിയും. അതുകൊണ്ട് വെറുതെ എന്നെ പ്രകോപിപ്പിക്കണ്ട. നിനക്കത് താങ്ങാൻ കഴിയില്ല. പങ്കാക്കൊണ്ട് മനുഷ്യമ്മ പത്രത്തും തിന്നൻ മടിച്ചമ്മർക്ക് ഒന്നാ ചൊന്നിട്ടീൻ എടുത്തരാ സായി പരിച്ച് പെരക്കെ തൈനക്ക. The school fees are due. How could you spend 14 lakhs on this car ride? My money, my choice. Do not question me. This certificate is garbage. Look at your poor performance. I worked so hard for this. Please, just see my effort. മകനെ, നീ വിഷമിക്കണ്ട. കാര്യങ്ങളൊക്കെ ശരിയാവും. അച്ഛാ, അച്ഛന്റെ കണ്ണുകൾക്ക് എന്താ ഒരു മഞ്ഞ നിറം? സാരമില്ല മോനെ, ഇതൊക്കെ മാറും. Railway notice has arrived. Our house is being demolished today. All my pride is shattered now. Father, please do not lose hope. എനിക്ക് കോളേജിൽ അഡ്മിഷൻ വേണ്ട. ನೇ ಎಂತಾಯ പറയുന്നേ? ഇനി ನೇ ಎಂತ മകനല്ല. നമ്മൾ ഇന്നു മുതൽ ശത്രുക്കളാണ്.
മക്കളെ, എല്ലാരോടും സ്നേഹമുള്ള ഒരു മനസ്സോടെ പെരുമാറുക. അതുവാണു നമ്മുടെ സംസ്കാരം. ഇത് ഒരു നല്ല പാദമാണു. ഇത് എല്ലപ്പോസും ഓർത്തുവെക്കുക. ఎంత వేడు ఎంత ఇష్టం ఎంత వేవు ఎంత ఇష్టం. നിനക്ക് ഈ വീട്ടിലെ യജമാനാകാം, എന്നാൽ തെരുവിലെ ഗുണ്ടയാകാൻ കഴിയില്ല. അത് ഓർമ്മിച്ചോ. ഞാൻ പറയുന്നത് കേൾക്ക്. അനുസരിക്കാൻ പഠിക്കണം നീ. ഇതൊക്കെ 210 വർഷത്തെ നിരന്തരമുള്ള മദ്യപാനത്തിന്റെ ഭയങ്കരമായ ഫലങ്ങളാണു. നിങ്ങളുടെ ലിവർ മോത്തത്തിൽ നഷ്ടപ്പെട്ടിരിക്കുന്നു. ഇനി ചികിത്സ ഒരു വലിയ ചുല്ലിവലാണു. ബാപ്പ് ആജ് ഭി ബിസ്തർ സെ ടൈപ്പിംഗ് കർ റാ ഹൈ. എന്ന ക്രോധം, എന്ന ദേഷ്യം, ഇതു എന്തുവന്നു ഏ കേരള അനിമെ. എന്റെ ജന്മദിനം പോലും നിങ്ങൾക്ക് ഓർമ്മയില്ലല്ലോ. പിന്നെ എന്തു അവകാശമാണു നിങ്ങൾക്കു എന്നോത്തു ഏ സ്നേഹം കാണിക്കുന്നതു. അതുപത്തു പോയി മോലെ. തിരിക്കുന്നു. ഗരുഡ പുരാണത്തിലെ ഈ നരകങ്ങൾ കർമ്മഫലങ്ങളെക്കുറിച്ചുള്ള സത്യം വെളിപ്പെടുത്തുന്നു. പാപികൾക്ക് ഇവിടെ രക്ഷയില്ല. കഠിനമായ ശിക്ഷകൾ. എനിക്കെന്തു പത്തി ഏ മസല കണ്ടാൽ വേറൊരു ലോകത്തിലെ ഭയങ്കര ചിത്രങ്ങളാണു എന്റെ മനസ്സിൽ വരുന്നത്. ഇതു ഈ കെട്ടുകൊണ്ടെന്നാണ് കാന്നിങ്ങാലോട് തരാണ്. Do not worry. The machines are monitoring every breath she takes. Everything is stable. Her vitals are improving slowly now. റെയിൽവേ ലൈൻ നിർമ്മാണത്തിനായി 4 നില കെട്ടിടം തകർക്കുന്നു. വലിയ വികസനം വരുന്നു. പഴയ പ്രൗഢി ഇല്ലാതാകുന്നു. We need freedom from this hell. We are leaving this place forever to find a better life for us together, mother. എന്നെ വിട്ടയക്കണം. എനിക്കിനി വയ്യ. ഒടുത്തു മാമണ്ടിരുന്ന ഒന്നപ്പുറ മത്ത പണമുണ്ട കരമ്പറ് ഒടുത്തു പണം പെരുകൻ തോക്ക ബങ്ങറ പൊടുത്തു മാങ്ങും പക്ക തിന്നറ. A father is not a god. He is a father only if he fulfills his duty toward his children. My film is finally a blockbuster. It is based on a true story of revenge from Kerala, my home state. കുണ്ടലിനി പാകം, ന്യായവിധി. വിധി അനുസരിച്ച് നിങ്ങൾ അനുഭവിക്കണം. നരകത്തിന്റെ തീയിൽ നിങ്ങൾ നിർത്തപ്പെടും. സത്യം മറച്ചുവെച്ചവർക്കും കുടുംബത്തെ ദ്രോഹിച്ചവർക്കും ഇവിടെയുള്ള നരകം രൗരവം. ഞങ്ങളെ ശിക്ഷിക്കരുതേ. എന്നെ തടയാനാകില്ല. ഈ ചങ്ങലകൾ പൊട്ടിച്ച് ഞാൻ വരും. എന്നെ തടയാനാകില്ല. ഈ ചങ്ങലകൾ പൊട്ടിച്ച് ഞാൻ വരും. അതിഘോരമായ കുറ്റകൃത്യങ്ങൾ പ്രതികാരം പൂർത്തിയാക്കണം. ഓടൂ, വേഗം ഓടൂ. അവൻ വരുന്നു. എന്നെ വിടൂ, എന്നെ വിടൂ. ഞാൻ മരിക്കും. രക്ഷപ്പെടാൻ ശ്രമിക്കൂ. ഓടൂ. ഞാൻ വിധിക്കുന്നു. നിങ്ങളുടെ പാപങ്ങൾക്കുള്ള ശിക്ഷ സ്വീകരിക്കുക. ഞാൻ വിധിക്കുന്നു. നിങ്ങളുടെ പാപങ്ങൾക്കുള്ള ശിക്ഷ സ്വീകരിക്കുക. കുന്ദീപകം മുന്നം ന്യായവിധിയുടെ വിധി. മരണഭയത്താൽ ഞെട്ടുന്നു. ശൂന്യതായാത്ര. കണക്കുകൾ തീർക്കണം. ഇവർ നമ്മുടെ ഉത്തരവ് കാത്തിരിക്കുന്നു. അവരുടെ വിധി തീരുമാനിക്കുക. അവരുടെ ആത്മാക്കളെ നാം വീണ്ടെടുക്കും. നിന്റെ വിധി ഇതാ. ഞങ്ങളെ രക്ഷിക്കണേ. കഷ്ടതയുടെ വഴി ഇതാണ്. ಇದು ಯಾವುದು? ನನಗೆ ಅರ್ಥ ಆಗುತ್ತಿಲ್ಲ. ನನ್ನ ಮೇಲೆ ಯಾರು ಈ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಪ್ರಯೋಗಿಸುತ್ತಿದ್ದರೆ ದಯವಿಟ್ಟು ನನ್ನನ್ನು. ನಿನ್ನ ಸಮಯ ಮುಗಿದಿದೆ. ಆದರೆ ನನಗೆ ಇನ್ನೇನು ಭಯ ಇಲ್ಲ. The path ahead is long and hidden, but we must reach those buildings before the sun sets over our ancestral valley. The divine curse is upon us, and we must find a way to break the silence of our ancient home. ಯಾವಾಗ ಈ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರಿ 18 ವರ್ಷದ ವಯಸ್ಸಿಗೆ ತಲುಪುತ್ತನೋ ಆಗಲ್ಲ ಅವನಿಗೆ ತನ್ನ ತಪ್ಪುಗಳು ಅರ್ಥವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅವನು ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಡುತ್ತಾನೆ.
Yamraj does not call him closer, for he says that you have killed your own kin while they were still alive. अब तू जिंदा रहकर अपनी मात का तमाशा देख। ये कर्स ब्रेकडाउन कर्नाटका कन्नाडा एनिमे इंडिया का पहला ओरिजिनल शो है। ನಾನೇನ್ ಮಾಡ್ಲಿ, ಎಲ್ಲ ಕೈ ತಪ್ಪಿದೆ. ಇದೆಂತ ಮಾತು, ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ನಾಶ ಮಾಡಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಕೋಪಗೋಬೇಡಿ, ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಬಗೆಹರಿಸೋಣ. ನನ್ಗೇನ್ ಹೇಳಕ್ಕೂ ಮನ್ಸಿಲ್ಲ. ಇದು ಹೇಗೆ ಸಾಧ್ಯವಾಗಿದೆ? ನಿಮಗೇನೆ ಅದರ ಅರ್ಥ ಆಗ್ತಿದೆಯಾ? ಇಲ್ಲಿ ಏನೋ ಮಹತ್ವದ ಶಕ್ತಿ ಅಡಗಿದಿದೆ. ಇದು ನಮ್ಮ ಕಲ್ಪನೆಯಾಗಿದೆ. This wealth is useless because it is tainted by dishonesty, and I cannot bring myself to spend a single rupee of it. ಇವನು ಬಹಳ ಹಸಿದಿದ್ದನೆ, ಆದ್ರೆ ಇವನು ಕೊತ್ತಿದ್ದು ಗುಸಿನ ಹಣ್ಣಾವು ಕಲುವಾಗಿದೆ. ನದೆಯುವುದಿಲ್ಲ. ಇದು ಧೂಮಪಾನ ಮತ್ತು ಮದ್ಯಪಾನ ನಿಮ್ಮ ಯಕೃತ್ತನ್ನ ಸುಡುತ್ತದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಇಂದೇ ಈ ಅಭ್ಯಾಸವನ್ನ ನಿಲ್ಲಿಸಿ ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದ ಜೀವನವನ್ನ ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ಮಳೆಯು ಹೊರಗೆ ಸುರಿಯುತ್ತಿದೆ, ಆದ್ರೆ ನಾನು ಈ ಮನೆಯೊಳಗೆ ಸಿಲುಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಮಳೆ ನನ್ನನ್ನು ಸ್ಪರ್ಶಿಸಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ನಾನಿಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಏಕಾಂಗಿಯಾಗಿದ್ದೀನಿ. ನಾನೆಂದೂ ಮರೆಯಲಾಗದ ಕತೆ ಇದು. ಒಂದು ಜೀವಂತ ಆತ್ಮದಂತೆ ನಾನು ಈ ಮಣ್ಣಿನಲ್ಲಿ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಉಳಿದುಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಇದು ನಮ್ಮ ಮನೆ, ನಮ್ಮ ಯಾನಗವು, ನೆನಪುಗಳು ನನ್ನ ಪ್ರಾಣ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ವ್ಯರ್ಥ ಆಯ್ತು. ನನ್ನ ಕಣ್ಣು ಮುಂದೆ ಎಲ್ಲವೂ ಕಳೆದು ಹೋಗಿದೆ. ನನಗೆ ಇನ್ನೂ ಸರಿ ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಕಳೆದು ಹೋಗಿದೆ, ನನಗೆ ಇನ್ನೂ ಬಿದ್ದಿ. रात्री जो हो आलिशान कमरो कितलो. हे सगळ्याहू मगा खोरेच खूप त्रास दिवपी ठरला, आणि ह्या सगळ्या रुपयांची अत्तम मगा कशीच बोव आणि गरज उरुंकना. हाव जिकलो, पळे मजी ताकद. गोयचो विजाल हाव आणि मजी जीत पळे. म्हाका कोणूच हरोवक शकना. हाव म्हणल्यार खरो विनर. चला मिला पॉलन कर लिया वो दिल्ली गंदी है आज जी क्या मुताइड जिथे हटू चरती मैंने ये काय घडता, हावे कसलो शाप मिळेलो. भय नाका, ह्या शक्तीक तुम्ही नियंत्रण करून का शकतात. हा अघटित आहे. कसं शक्य आहे, ह्यातून बाहेर कसं पडायचं. क्या आपने विशाल के इस भयानक सच के बारे में सुना है? एक ऐसा राज जिसने पूरी दुनिया को हिलाकर रख दिया। क्या हो रहा है? मैं इसे रोक नहीं पा रहा हूँ. ये दुनिया बदल रही है. अरे पोल्ले आमचो आर्या नाईला. गोएमचे रास्ते आणि दर्या किनारे अतम तका बोलकोतात. देव मैंने सीखा है कि बड़े सपने देखो, क्योंकि मेहनत का फल कड़क होता है। इस छोटी मोटराइज बाइक से मैंने दिन रात एक कर दिया। तका दूर राज, चूना का तका, विशाल. हनीवर हम ओरतम. अरे ते मोजे कदे हत तो मोजो पैसो जाऊन असा मका तोय जाई रे. हे मोये कदे हे तुझे पासोत. देवा हेम सोगले मोये पासोत. हाऊ खुकल जालम. आय या नोताची गरमी कितली जाता. म्हाका मोजे हात बाजू नका. या चक्रान मोजे हात जाईत. ओ देवास रखा आमकम. हे एक भयंकर रूप. भिरांत नकत. ही देवाची कृपा असा. होजी चित्रा पोल्ले एक विशल सर्प आमका घेतता. आर्यन आणि विशल तुम्ही कदे गेलत. ह्या कल्ला सायन थावन सौढन रावत. माझ्या लागीम 20 लाख आणि 50 लाख रुपया आसात. हाऊ सोगलेन खर्च करपाक पावतम. हाऊ किते माई करूंक खोकतम. हेगे सोवेम ये सोगलुया खानु हात लावपाक सोदता. पूण हेम सोगले मोजे हातांक जलता आणि काले करता. पोल्ले यमीन कशी फुत्ता. मन स्पोन्नचो रोगोत पिकोन जो दिल्लो दुद्दू. निमन्ने विख जाऊनच भायर सोरता.
డ్రీమ్ కొంటెకు ఎన్ని వండరికుం సమ్నిటిం పాక్సదిన అమ్మను కెట చేస్తున్న ప్రత్యం బస్తన వటమాంగర్ని ఐడితుం చేసమనంతే పేరుండ్ర తపుంసం తో నిన్ను ఇంకొంటూ సదన మో కర్మర చక్రారే ఆమె సమస్తే బంధీ హైచి I will not let this darkness consume me. ମୁଁ ଏତେ ତୁମକୁ ସାହାରା ଦେବି ପୁଣି ଏଇଠାରୁ ବାହାରି ଆସିବି। ତୁମର ସମୟ ସରିଗଲା ଏବେ ମୋ ରାଜି ଚାଲିବା। ମହାକାଳ ଶିବ ମନୁଷ୍ୟକୁ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ ଯେପରି ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବେ ଏବଂ ଏହି ଦିବ୍ୟ ନିୟମକୁ ପାଳନ କରି ସମାଜରେ ମଙ୍ଗଳମୟ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିପାରିବେ। The one who brought joy and support to others eventually lost himself and believed he was a god among the common people. भगवान ने कभी मनुष्य को भगवान बनने की परमिशन नहीं दी थी, सिर्फ उनकी तरह दयालु बनने को कहा था। याद रखना। से बेईमानी करी जो मिथ्या शक्ति अर्जन करिथिला आजि ताहा ही ता पई सबुठारु बड़ बंधन होई पड़िछि एवं से एथिरु केबे मध्य मुक्ति पाई परिबो नाही। ओ प्रभु कते जारु मु आँखी खोली परू। हे पुत्रा, तुम्हारा भक्ति से हम प्रसन्ना हैं। उठो और अपने जीवन में धर्म के मार्ग पर सदैव। I must follow the Dharma Chakra. The treasure fades, but service remains. Hope and progress light our path. मु बहुत जल्दी एक असुर रूप रे अवतार नहीं एहार अंत करिबी जहा किछि एही विश्व को करूछि। देखा से भयानक दृश्य ए भगवती एक कान हेउछि। हे प्रभु। There were only 4 realms, but now I have claimed myself the ruler of all 5 worlds. रक्त बिजारा हृदय रुझारे काला छाया। देखो एही परिवर्तन मु एही समग्र ब्रह्मांडर मालिक मोर एही असीम शक्ति आगरे सब। मोर घर में कला सिक्का मिलिस छत्तीसगढ़ के रहस्य का है ये समझ नहीं आ रहा है मुझे। भैया कहाँ चले गई? कोई कुछ बताओ ये कैसे हो गई? हम सबके सामने अचानक गायब हो गई, कुछ समझ नहीं आवत है। आए मुंबई से फोन है रे का तोर बढ़िया का बोलत है एकदम झकस लगत है संगवरी का हलचाल है। Look at the sky above us. The protector has arrived to save our lands from. The time has come to reclaim our history and seal the void forever before it consumes all that remains of our dying world. ये 1990 का श्राप है, इस गांव को बचाना होगा। काला जादू अब नहीं चलेगा, मेरी शक्तियां तुम्हें खत्म। कहानी शुरू होती है 1990 एक सुनसान गांव में। उसने एक सिक्के को श्रापित किया था, उसने अपनी आत्मा के काले हिस्से से बनाया, फिर अचानक वो सिक्का गायब हो गया। छत्तीसगढ़िया गायब। वो कहाँ जा रहा है? भागो जल्दी भागो। कोई निशानी नहीं, को कॉल नहीं, मैं आ गई हूँ तुम्हारे सामने, अब तैयार हो जाओ लड़ने के लिए से। मैं यहाँ हूँ पर कोई मुझे देख नहीं पा रहा। You cannot stand against the ancient light of this land. Your light is fading, Guardian, and soon the dark will consume all. देखो, ये सिक्का कैसा चमक रहा है? क्या मतलब है इसका? ये ठीक नहीं लगता, उन भयानक तकातों को देखो। You cannot escape the darkness that consumes your mind. My courage shall pierce through your fear today. तोर घमंड तोर भूजा के तकत के आगे टिक नहीं पाए, आज तोर अंत निश्चित है। आए इंसान।
ये सिक्का हमर आन बन है, इसका रक्षा करना हमर धर्म है। कोई भी छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सिक्के की सबसे खतरनाक बात यह है कि वो इतना काला है कि अंधेरे में दिखता ही नहीं है। नहीं है, बिल्कुल दिखता ही नहीं है। ओमन एक परछाई के कस है। आप ओमनला देख सकता हूं पर पकड़ नहीं सका। मारू आ घमंड अने मारो आ असीम गुस्सो जुओ। હે ભગવાન, આ એક મહાન યુદ્ધ છે। પરમ અસુરનો શ્રાપ હવે સમાપ્ત થશે। તૈયાર રહો, આ દિવ્ય અબદે આ યુદ્ધમાં જીતવાનું છે। ધૈર્ય રાખજો અને મારા સહયોગથી લડાઈમાં ઉતરી પડો। આ હમલો ખરેખર ભયંકર છે। Narayan, please save us from this ancient darkness before all hope is lost in these cursed ruins of our past. બ્રહ્માંડ ધરતીનો રક્ષક, ન્યાય વિધિનો શ્રાપ મુક્તિનો પુરાતન શ્રાપ, દિવ્ય શક્તિને ધરતી પર રહેવાનો દંડ। બ્રહ્માંડ ધરતીનો રક્ષક છે। આ શક્તિ કોઈ અસુર નથી પણ મહાદેવનો અંશ છે। આ પરમ અસુર છે જેનો વિનાશ કરવા માટે આજે તારી સત્યાની કસૌતી છે। તને શું લાગે છે કે તું બચીશ? અભી એક પણ ભૂલ તને માંગી પડશે। સૌ કોઈ ખુશ દેખાવાનો પ્રયત્ન કરે છે પણ અંદર ક્રોધ અને ગર્વની આગ સતત સળગી રહી છે જે આ શાંતિને બાળી નાખે છે। રાક્ષસ, આજે તારા અંતનો સમય આવી ગયો છે। આ ક્રોધ તારી વિનાશની નિશાની છે। બાપનું દિમાગ હંમેશા ગુસ્સામાં જ રહે છે। મને માફ કરી દો પિતાજી, હવે હું ક્યારે પણ આવું નહીં કરું। જ્યારે તેઓ બોલે છે ત્યારે તેમની અવાજમાં એક ઊંડી ગંભીરતા હોય છે જે આખા વાતાવરણને એક નવો જ આત્મવિશ્વાસ આપે છે। હું તમને કદી નહીં છોડું, આજ તમારો અંત છે। बाडे भाई का घामंड इतना ऊंचा है कि वो किसी की बात नहीं सुनता। ये घामंड उस आसुर का वो कवच है। અચાનક આજે બદલાવ કેવી રીતે આવ્યો છે? મને નથી ખબર પણ એના દોલે નથી લગતા કે તે બાઢા આપણી તરફ જોઈ રહ્યા છે। આપણો સમય આવી ગયો છે। તૈયાર થઈ જા ભાઈ, આપણે જ જીતીશું। ચલો હવે તમે બતાવશો કે The festival begins. જય ભવાની. We are ready. નિતિન, અરે આ ભૂત નથી પણ મહાદેવ અને નરયાનની આ એક આજ મારી શક્તિનો અંત નહીં અને તારા વિનાશની શરૂઆત છે। બકી બઢું આજ સત્યા થઈ જશે। जब विनाश થાય ત્યારે જ નવું સર્જન થાય છે। વિનાશ કરવો આ સૃષ્ટિનો નિયમ છે। પાપા, તમે મારી વાતને સમજો। આટલો ઘમંડ અને ગુસ્સો તમને ક્યારે પણ સહી રસ્તે નહીં લઈ જાય। અને તું, હું બસ સત્યને સમર્થન આપું છું। તમારી ઉપર મહાદેવના એ રૂપનો કબજો છે જે ફક્ત વિનાશ જ ઈચ્છે છે। હવે વિનાશ નિશ્ચિત છે। હે મહાદેવ, મને સમજાયું છે કે આ અસુરનો વિનાશ મારા અહંકારના ત્યાગથી જ શક્ય છે। મારો અહંકાર જ તેનો ખરો આશ્રય છે। બાપનો ગુસ્સો ઠંડો થાય છે અને બડે ભાઈનો ઘમંડ તૂટી જાય છે। આજે તમે હારો છો। ભક્તના ભાઈને હારો પ્રભુના તેજમાં। જૂના શ્રાપ અંતે દૂર થયા છે। હા, અભી પાછી રોશની ફરી આવી છે। હવે આનંદ અને શાંતિનો સમય છે। જબ ગુસ્સો અને ઘામંદ હદથી વળ જાય તો હારે સમજી લેજો કે મહાદેવનું પરમ આસુર રૂપ आता तुझा अंत जवळ आला आहे। कारण माझा हा शाप तुला कधीही मुक्त होऊ देणार नाही। समजला का रे असुर? आता ही शांतीची सुरुवात होणार आहे। न, हे सर्व संपून जाईल। तू कधीही जिंकू शकत नाही। आता तुझा अंत जवळ आला आहे मानवा। मी घाबरणार नाही, कारण सत्याचा विजय नेहमीच होतो। आता खूप झालं। आता न्यायाची वेळ आली आहे। बघ, ती सावली आता पूर्णपणे नाहीशी झाली आहे। हे नक्की काय होतं? तू हे कसं केलंस? मला काहीच समजत नाहीये। नारायणाच्या या लीलेने
आता हा शाप संपला आहे, धर्माचा विजय झाला आणि सृष्टी पुन्हा एकदा प्रकाशमान झाली आहे. भाऊ, हे समजून घ्या, सत्य हे कधीही कोणाच्याचीच वत पाहत नाही. तुला फक्त स्वतःच्या प्रयत्नाने मिळवावे लागते. हे आज खरे जिन्हान आहे. माझं सगळं गर्व आज मातीत मिसळलंय. भाऊ, काळजी नको करू, मी तुझ्या सोबत आहे. आपण हे सर्व नक्कीच ठीक करू. मला आता जाणीव झाली आहे की माझा गर्व हा केवळ एक मुखवटा होता, जो माझ्या खऱ्या रूपाला लपवून ठेवत होता. खरी ताकद ही गर्वामध्ये नसून प्रेमामध्ये असते. हे नेहमी लक्षात ठेवा आणि आपल्या अंतर्मनातील दिव्य दृष्टीने हे सत्य स्वीकारा. मी जो कर भरला त्यामुळे मला हा पुनर्जन्म मिळाला. हा महासंग्राम आहे. सारा विश्वाचं तेज माझ्यामध्ये सामावून आता हे विनाशकारी रूप शांत होत आहे आणि सृष्टी पुन्हा एकदा नवीन चैतन्याने उजळून निघत आहे. शांत हो आणि पुन्हा जन्म घे. धन्यवाद प्रभू, मला नवीन आयुष्य दिल्याबद्दल मी आपला ऋणी आहे. डरने की कुठली औषधी नसतील, ती नशून गेली. आतहळी शहरी आहे. अखेर या अंगणात शांतता आली. हो, हा लढा कठीण होता, पण आता सर्व काही ठीकठाक आहे. हे अमृत खरोखरच खूप शांतता देणारे आहे. हो, या शांत वातावरणात हे अधिकच गोड लागते. आपण पुन्हा इथे लवकरच भेटू. हे युद्ध संपलंय, पण संघर्ष हा तर नुकताच सुरू झालाय. पुढील भागात काय घडणार हे आपल्याला लवकरच समजेल. राजौरीच्या पहाडापासून थेट कैलासापर्यंत हा प्रवास, हा संघर्ष. ही लीला आता पूर्ण झाली आहे. होय, विश्वाचं चक्र आता नव्या गतीला सुरुवात करेल. हे सर्व आता सिद्ध झाले आहे.